डुअर्स में शांति बहाली के लिए एकजुट हुआ आदिवासी समाज, सांसद को सौंपा ज्ञापन। अलीपुरद्वार। डुअर्स और तराई क्षेत्र में जाति और धर्म के नाम पर फैलाई जा रही नफरत और आपसी विवाद के खिलाफ आदिवासी समाज लामबंद हो गया है। बुधवार को विभिन्न आदिवासी संगठनों के प्रतिनिधियों ने अलीपुरद्वार सांसद श्री मनोज तिग्गा से मुलाकात कर एक ज्ञापन सौंपा। असामाजिक तत्वों द्वारा क्षेत्र के भाईचारे और सौहार्द को खराब करने की साजिश पर कड़ा विरोध दर्ज कराया गया। समाज के अगुवाओं ने प्रशासन से शांति व्यवस्था बनाए रखने और दोषियों पर सख्त कानूनी कार्रवाई की अपील की। सांसद मनोज तिग्गा ने मामले को गंभीरता से लेते हुए तुरंत जिला प्रशासन से बात कर क्षेत्र में शांति बहाल करने का ठोस आश्वासन दिया है। आदिवासी समाज ने स्पष्ट संदेश दिया है कि वे डुअर्स की एकता को किसी भी कीमत पर टूटने नहीं देंगे। समाज ने आम लोगों से भी शांति बनाए रखने और अफवाहों पर ध्यान न देने की अपील की है। सर्वप्रथम हार्दिक जय जोहार जनेला रौरेका चैनल के माध्यम से। और आज हमरे हमरे कर माननीय सांसद हमरे कर अलीपुर द्वार मनोज तिग्गा जी छिन आए रही और आज हमरे कर आवे कर उद्देश्य रहलक कि हमरे सब कोई देखा थी कि आज डुअर्स डुअर्स में विशेषकर कि आज सोशल मीडिया के माध्यम से जिस प्रकार से आज धार्मिक भावना कर लेके जिस प्रकार से ट्रेंड चले के लगे, उ सारा चीज़ों कर लेके हमरे माननीय संसद के अवगत करे के लिए आली कि आज हमरे आदिवासी समाज जे हमरे के संवैधानिक जे अधिकार है, उस सब के लेके हमरे आज चलीला और जे भी चीज़ बात करेल तो संविधान के रख के बात करेला, जेकर से आज हमनी कर जे भी आदिवासी बनकर जे जे भी चीज़ आज जे प्रावधान है, वो सारा चीज़ के संरक्षित करे के, लेकिन साथ ही डुअर्स तराई में जितना भी हमारे आदिवासी समाज है, जे बनकर एक अच्छा अच्छा भाईचारा, एक अच्छा माहौल जे डुअर्स और तराई में हो, जेकर लेके हमरे माननीय संसद के लेके अवगत करे के लिए आली कि उ मन भी अपन लेवल से इंटरवेंस करो, जेकर से हमरे कर जे सुंदर डुअर्स जे है से सुंदर परिवेश बनल रहो और आपस में किसी भी तरह कर जे क्लैश या किसी भी प्रकार का ऐसा कोनो घटना ना घटो, जेकर लेके हमरे के डुअर्स या हमरे के माहौल ठो खराब हो। देखा, हमरे आदिवासी समाज की और आदिवासी समाज संविधान में जे भी हमके प्रावधान मिल है, हमरे ओकरे गाइडलाइन के अनुसार ही काम करेला, कल कि भारतीय संविधान से ऊपरे क्यों भी ना करे। मोर नाम बबलू माझी है के मैं अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद स्टेट कर ऑर्गेनाइजिंग सेक्रेटरी। जोहार। रौरे मन देखे सकती सोशल मीडिया के माध्यम से डुआरस तराई कर और आदिवासी समूह कर जे स्थिति और परिस्थिति आए, धार्मिक संबंध में जे अनाप शनाप बात उठ के होते, से संबंध में हमरे मन सबे शाखा संगठन कर आदिवासी समाज अगुआ मन मिल के आज हमरे संसद महोदय मनोज तिग्गा के यहाँ आए रही और हमार जे पीड़ा है एक आदिवासी समाज कर, से पीड़ा के हमने लिखित भावे से ओके जानकारी दिली कि अपन लेवल में, सामाजिक हो या ओकर प्रशासनिक लेवल में या पॉलिटिकल लेवल में, इस चीज़ के स्थिरता जनो आनोक, जे आगे एक ठो कोनो प्रकार से डुआरस तराई में अशांति ना फैलो। ई विशेष के ई विशेष बात लेके हमरे ओके छोटा सा प्रतिलिपि दिली, जे पर विषय में विचार करी और आगे जाए के हमने कर डुआरस तराई के जे शांति, जे माहौल, आपसी भाईचारा, हर धर्म, हर जाति, हर समाज के जगह लेके चलीला, एगो हमेशा जनो बरकरार रहो, यही विषय में हमरे ओके प्रतिलिपि दिली। के के और कितना जन रोले मनाए जाए? लगभग हमने यहाँ 50-60 आई और सभी शाखा संगठन का रहे, अलग अलग अगुआ मन आई, सबे मिल के हमने ओके प्रतिलिपि दिली और संसद महोदय तो आश्वासन दिलक हमरे के कि हमरे के प्रशासनिक लेवल में, माने डीएम हो या एसपी लेवल में या थाना लेवल में बातचीत करके के अनुशंसा करते हुए हमने अपन विचार के रौरे जे गतिविधि एखन जमीनी स्तर में घटत है, वो कर परिस्थिति कैसे नहीं खतरा जैसे लागत है या फोर्सफुली यूटिलाइज करो? ना, ये चीज़ बिल्कुल नहीं होना चाहिए कि हमने संविधान के प्रति हमने कर प्रेम है और संविधान के भीतरे में रह के हमने काम करल, जे भी आवाज़ उठेला तो संविधान के भीतरे से हमने आवाज़ के उठेला। और जे मन इस तरह का जो बयानबाजी करके यूट्यूब में डाला था या फेसबुक में डाला था, असामाजिक तथ्यों धीरे धीरे बढ़ते जाते दुआर तरह से शिकार से आदिवासी समाज को चिंतित है। तो हमारे आदिवासी समाज कर समाज अगुआ हुई कि हमने पूरा डुआर सब तराई कर सबे आदिवासी समाज के सुरक्षा और संरक्षण के प्रति हमने जो सीट में हमारे विधायक और संसद महोदय में जो आरक्षित सीट में जो जीत के आए हैं, उमन के चिंता बनेल जो हमार बात के, हमारा विचार के, हमारा असुविधा अत्याचार के उमन के रोके के लगे उमन के जिम्मेवारी बनेला। मोर नाम भगवान दास मुंडा, मैं राजीपड़ा सरना प्रार्थना सभा पश्चिम बंगाल का महासचिव।